जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के आर मास्टर मतलब पगला पार्टी। तो संगवारी हो, बहुत ही खतरनाक सनसनीखेज खबर लेके आत हूँ आप मन बर। अउ आप मन एकदम नजर ल गड़िया के रखो, गलत चीज में नहीं भैया मोर ऊपर। तो आप मन लगे रहो। अब यहाँ पर एक आदमी दिख गए, मतलब एकर करा एक जानकारी पूछ रहे हन। मर जा रोगहा। गारी देथे। खैर, वो कोई बात नहीं, यहाँ पर अउ दू तीन जानवर नजर, मतलब आदमी नजर आवत हे। तो ये भले आदमी हे, नहावय चाहे मत नहावय, लेकिन ब्रश जरूर करथे। तो संगवारी हो, एकर मन कर पूछन कि यहाँ का बहुत बड़े कांड हुआ। तो बहुत भले आदमी दिख गए, हाँ, साइड हो। तो एकर मन कर कुछ पूछ लेथन यार, यहाँ बहुत बड़े बड़े कांड सुने मिलत हे, इसे का कारण का हरे? कोई मतलब सुने हो कि यहाँ कुछ कोई दो तीन निपट गए हैं? भैया, मैं टीवी मांगत हूँ का? टीवी में सब में आबे ते, पहली मोर सवाल के जवाब दे। भैया, मोर बचपन के भारी शौक रहिस टीवी में आए के। वो हमर घर वाली देखत होही का? अरे, सब देखत होही रे भैया। अरे सुन वो, तोर फोन लगत नहीं रहिस हे, टीवी ल देख लेबे, अउ हमर मन बर कुकरी बना के रखबे, हमन आवत हन। कुकरी नहीं, बोकरा बनवाही, लेकिन मोर सवाल के साले जवाब दे छोड़ के ते ह। मैं गरीब आदमी मन से बात नहीं करव। तो संगवारी हो, माफी चाहत हूँ, ऐसे गरीब आदमी मन से बात करत हन, जेन ह जेब में चवन्नी नहीं हो, कुकरी रांधवाए के बात करत हन। तो भाई, आपसे एक सवाल हवय, यहाँ सुनत हो कि बहुत बड़े बड़े कांड होवत हे, यहाँ कोई ढोड़िया के झन ला चाप दे हे, ढोड़िया या सोड़िया है, काय डोमी है, काय बोलते हैं, जानबे, वो इच्छाधारी है, धन तुहरे जैसे हरे बोलते हैं, बताबे। काय? गटर आदमी। तो भैया हो, आप मन बता सकते हो यहाँ पर का होवत हे कुछ? मैं बहुत बड़े खतरनाक खतरनाक केस सुनत हूँ यहाँ, तो मैं इन्वेस्टिगेशन में आए हूँ, हमर पगला पार्टी न्यूज से आए हूँ, समझे? हाँ, हाँ। मुंह ल मत देख करिया आदमी। हाँ। सवाल के जवाब दे, यहाँ पर का होवत हे? पूछ ना भाई। अरे मतलब कोई सांप वाप काटे हे कि सुने हो ना यार? हाँ, हाँ, काटे हे। बता ना ता, देखे हस का ते? हमन देखे रहेन ओती, तिवरा पेड़ में चढ़े रहिस हे, तेन कुकुर बन गे, त हमन दुनों झन खेदारे ल गे रहेन ओती। का कुकुर ह चढ़े रहिस कि सांप ह चढ़े रहिस? सांप ह चढ़े रहिस हे। ये तेला साले कुकुर ल खेदारे ल गे रहेन। साले सब के सब पागल आदमी हे, भरे हे यार। ए भाई, तैं ह बता दे यार, कसम से बीड़ी पी लेबे भाई, तैं कोई सवाल के जवाब दे। पूछना है, जल्दी पूछ, मोला बहुत जल्दी है यार, एकदम। मैं तोर शकल से जानता रहे, तैं हगरा आदमी है, तेला। हाँ, जानने में मोर सवाल के जवाब दे। यहाँ पर कुछ, मतलब, वो पेड़ के पास कुछ सांप वाप चाबे हे, तीन चार झन ला करके मैं सुने हूँ। अरे भैया, ये सब सही है। एकदम सही है। एकदम इच्छाधारी नांग है। मैं रोज ओ मेर जाता हूँ ना, हाँ। ओ तरिया के नीचे, हाँ। खेत, हाँ, हाँ। ओकर रुख, ओकर नीचे। हाँ। मैं रोज देखता हूँ, एक झन आदमी आथे इच्छाधारी नांग से ना, एकदम गायब हो जाथे। हाँ। मैं सब ला बताता हूँ, लेकिन कोनो पतियाय नहीं, लेकिन ये बिल्कुल सही है। सही है ना? बिल्कुल। चल, मोला देखाबे तैं। चल। चल। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल बने रहो, बहुत ही खतरनाक ऐसे ऐसे चीज आप मन ला देखाहूँ, जे देख के हमन डर्राहू नहीं, पागल हो जाओ। तो संगवारी हो, आप मन देखते रहो, बिल्कुल बने रहो। हमन बिल्कुल नजदीक आ गए नो पेड़ के, जेन पेड़ से बहुत बड़े बड़े सांप निकल के आथे। अउ अरे यार, हट ना, मोला देखान दे। तो संगवारी हो, यही हरे वो पेड़, जहाँ से बड़े बड़े सांप निकल के कई आदमी, तीन तीन आदमी के मर्डर कर चुके हवय। जेन पेड़ ला देख के आदमी मन के बहुत कुछ कांप जथे। भैया, ये पेड़ नो है गा। पहले बताना चाहिए। तो संगवारी हो, थोड़ा से गलती हर इंसान से होथे, अउ ये तो जानवर में आथे। चलो, तो आप मन लगे रहो, वीडियो में बने रहो। तो संगवारी, जेन चीज के आप मन ला बहुत देर से इंतजार रहिस, ओ जगह में हमन पहुंच गए हन, जेन पेड़ ला देख के अच्छा अच्छा डर के सहर जाथे। हट ना यार एती ले। तो संगवारी हो, यही हरे वो पेड़ जहाँ से निकलत रहिस हे बड़े बड़े सांप, अउ तीन झन के बहुत बेरहमी से कत्ल करे हुए, एकदम कुकुर माका टाइप से। अउ जेन ला देख के सब डर गए, पूरा गांव ह डरे हुए हे। कैसे जी? ए पेड़ नो है भैया। सही जगह बता ना यार। तो संगवारी हो, माफी चाहता हूँ मैं, हाँ, ये ऐसे घटिया टाइप के आदमी करा हवन, जेकर बात करना भी पसंद नहीं है, लेकिन मजबूरी हरे, काबर हमन ला, आप मन ला सच्चाई दिखाना है। तो संगवारी हो, झन करहू हमर मन ऊपर एकदम थू था, काबर कि हमर चैनल के नाम है पगला पार्टी 2। और बिल्कुल बने रहो, हमन वो जगह में पहुंच गए, तैसे लगत है। हाँ भैया, ई जगह रे। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन ला बताना चाहता हूँ, ये वही जगह हरे जहाँ से वो नाग हा, जो सांप हा निकलत रहिस, इच्छाधारी हा, और तीन तीन झन व्यक्ति के यहाँ पर लाश गिरा है। अरे भैया, ये वही जगह है जिहाँ मैं रोज लोटा लेके बैठता हूँ, पोखता हूँ मैं यहाँ। बहुत मार पड़ही तोला, मैं बताता हूँ, दिमाग खराब कर देती है वहाँ ले। अरे भैया, लॉजिक मा आ ना यार, ते काला काला बतात हस? वो नाग कहाँ से निकलथे, ओला बताना है भाई। मैं इहें बैठता हूँ, ओती ले निकलथे सामने से। तो संगवारी हो, यहाँ से वो सांप निकलत रहिसे, अउ ये खुद अपन आँखी से देखे अपन। तो संगवारी हो, यही वो जगह हरे जहाँ पर तीन-तीन व्यक्ति के बड़ा खतरनाक टाइप से मर्डर करे हे, चाबे गे हे, डसे गे हे। अउ यहाँ से वो सांप ला हमन ह ऐसे निकालबो, धरना में बैठ जाबो, लेकिन वो सांप ला आप मन ला दिखा के बैठबो, काबर कि हमर चैनल के नाम हरे, बता ना बे। काय पार्टी कथे तइसने 2। पगला पार्टी 2। तो हमन एकदम इंतजार में बैठे हन, के घंटा में, के दिन में नहीं आही। वो सांप ला हमन पकड़ के आप मन के बीच में लाबो, आप मन ला देखाबो, अउ दोषी ला हमन खुद सजा देबो एकदम। अबे अतेक चिप्पुर लगथे, मिर्चा मिर्चा काबर खात हस? जा पानी पी का। अरे यार, यहाँ पर शूट चलत हे, डिस्टर्ब मत कर, चल निकल। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, यही वो जगह हरे। कैसे भाई? कका, ये तो नांग हे, इच्छाधारी। अबे बैठे यार, पकड़ एला, पकड़, पकड़। अबे कैमरामैन, तो मोला कवर करना है यार, रुकते हैं, पीछे लगा। बे रुक, अब देख साले, धर दो। अब मैं तो छत्तीसगढ़िया स्टाइल में ना। I like it. Reporter साहब, मैं ह नया जमाना के नाग हूँ। बीन के आवाज है ना, मैं मरव नहीं, नाचथंव, नाचथंव, नाचथंव। जितना दौड़ाना है दौड़ा ले बेटा, आज तो मैं छोड़ने वाला नहीं हूँ। काबर कि आज तक मैं चाबे हुए मच्छर ला नहीं छोड़ा। तैं तो नांग हस, छोड़ना नहीं है। मारो। ये दई, मोर गोड़ में कांटा गड़ गे अउ साला रिपोर्टर ह मोर पाछू राशन पानी धर के पड़ गे। अब एकर छूटे के दिमाग लगाय पड़ही। मोर काय, मैं तो जोखी छोड़ दूँ। तुमन कोन धरू मोला? देख लो भैया। बेटा, आज तो छोड़ दे तोला, लेकिन ना, तो छोड़ंव नहीं, पकड़ के रहूँ। भागो रे। बहुत बसात साला। वैसे मारे काबर हस? एला बता, मैं ओमन ला काबर मारे हूँ पता है? हाँ। देख फिर बतात हूँ। काला देखना है? अरे तू देखना है।